Hello guys, welcome to my day 2। आज धुंध हो रही थी बहुत ज़्यादा, तो फिर मैंने सानू का दूध गर्म कर दिया क्योंकि वा उठ रही थी। मका सुबह गर्म गर्म दूध पी लेगी, गैल बना ली थी चाय। चाय लेकर गई अंदर तो देखा पति जी थे ही नहीं, सानू खेलने लग रही थी। फिर पति जी बुलाए, चाय पी और सानू ने दिया दूध। पति जी ने नहा धो कर लगाई जोत। फिर सूरज निकल गया था, सूरज ने देख के पति जी ने दिया सूरज तै जल। जल दे के वे पहरने चले गए जूते, जूते पहर के वे चले गए ऑफिस की साइड। फिर मन्ने करना था अपने घर का काम। फिर मैंने करा पहले बेडरूम साफ, बेडरूम हो गया था फिर साफ। फिर करी मैंने किचन साफ, किचन भी हो गई थी साफ। फिर मैंने कर दिया डाइनिंग एरिया साफ। डाइनिंग एरिया साफ करके मैंने कुछ कपड़े सुखा दिए, कुछ कपड़े तार लिए। उसके बाद सानू देखा टीवी देखने लग रही थी। मैंने सोची इतने मैं नहा लूँ हूँ, नहा धो के हो गई थी फिर मैं भी रेडी। फिर रेडी होकर हमने जाना था किते बाहर। फिर मैं चूड़ी घाली, चूड़ी घालूँ थी इतने में आ गए पति जी। फिर पति जी ठा ले सानू ने, सानू देखने लग रही थी क्या करे। उसके बाद करना सानू का दूध गर्म। सानू भी देखा कैमरा ठा के मेरी कानी घुमा दे बार बार, बेरा ना के चल रहा है। उसके बाद सानू पीवे दूध, स्टाइल मार के सानू दूध पीने लग रही थी। उसके बाद जूती पहर के हम चल पड़े बाहर। फिर गाड़ी धोरै पहुँचे तो देखा पति जी बोले, "हम चाबी लाई नहीं।" फिर हम इतने बैठ गए पति जी के ऑफिस पे, सानू देखने लग रही थी कित बैठ गया आज मैं। उसके बाद पति जी आ गए थे, फिर हम चल पड़े बाहर की ओर। फिर बाहर लग गई थी थोड़ी सी भूख, फिर हमने खाया थोड़ा बहुत समोसा। उसके बाद हमने करने जाना था शॉपिंग पे, फिर शॉपिंग करने लग गए थे। फिर कुछ सूट पसंद आ गए थे, फिर सूट ले लिए। फिर चल पड़े हम अपने घर की ओर। फिर घर पहुँच के बनाई मैंने चाय, सानू का दूध गर्म करा। पति जी रह गए थे ऑफिस पे क्योंकि उनके दोस्त आ रहे थे। सानू लीड तै खेलने लग रही थी, इसने सारी लीड ख़राब कर दी है। फिर सानू तै भी दूध पिलाया, सानू दूध पी के सो गई थी। उसके बाद फिर इतने में आ गया था मेरा पार्सल। फिर अपना पार्सल ओपन करा, ओपन करके देखा तो उसमें निकली चप्पल। बहुत अच्छी सैंडल आ रखी थी ये, क्वालिटी भी बहुत अच्छी थी। फिर हो गया था सब्जी रोटी का टाइम, मैं सब्जी रोटी बनाने जाऊँ थी, इतने में देखा सानू उठ गई। सानू रोन लग रही थी, देख लो इसके ड्रामे, क्यूकर ड्रामे करे है। फिर उसके बाद लगाई जोत शाम की। देखा मम्मी कुछ बनाने लग रही थी। गाइस, मम्मी ने तो बताई कोनी के बनाने लग रही थी, आप ध्यान तै देख लो। फिर कमेंट में जरूर बताइयो के बनाने लग रही है मम्मी। उसके बाद मैंने बनाई सब्जी, गैल गूंद लिया था आटा, रोटी बनाने लग रही थी, इतने में आ गए थे पति जी। फिर पति जी की डाली रोटी, दोनों ने गैल बैठ के खाई रोटी। उसके बाद सानू फिर भी लीड की गैल खेलने लग रही थी। फिर सानू ने पकड़ के लेकर आए, सानू बिठाई, क्योंकि रोटी तो इसतै भी खवानी थी। उसके बाद इसने काढ दिया टोपा, टोपा तो कती ए कोनी पहरती। फिर मैंने खा पी के कर दी रसोई साफ। उसके बाद काढण लग गई थोड़ा घी, बड़ी मुश्किल तै घी कढा था। उसके बाद मिलेंगे गाइस नेक्स्ट व्लॉग में। नेक्स्ट व्लॉग के लिए करें सब्सक्राइब।